जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर यूट्यूब के चैनल राजमनी सीजी ब्लॉग म। तो बने बने हवा न, मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन बढ़िया संगवारी हो। अभी दोपहर के टाइम हो गए संगवारी हो, हमन जात हवन सिटी कति जात हवन, कुछ कुछ खरीदे बर हेवय ओकर नाम से। तो चलो आप मन भी हमार साथ, अउ अक्षय देव ला नइ लेके जाथन, अउ हमन जाबो संगवारी हो गाँव, तो ओकरे कुछ तैयारी हेवय, अउ गाँव का चीज बर जाथन, ओहू ला आप मन ला पता चल जही। तब बने रहिहा मोर वीडियो में आखिर तक, ठीक है। चलो फिर। सबसे पहले आए हैं हमन सोनार है कुछ काम से, आप मन ला घर जाके बताहूँ, ठीक है। तो ये बनवाथन तेन साइड हरे होगी, वो सामने साइड ही जो है सोनार है। साड़ी सेंटर आए हैं संगवारी हो। तो संगवारी हो, अब हमन जात हन घर। शाम हो गए हे, पता नहीं के बजे हो गए। फाइनली हमन घर पहुंच गए संगवारी हो, अउ एकदम सांझ हो गए हे, बहुत लेट हो गए, काबर के आए के बाद फिर से सोनार इहाँ गे रहेन, काबर उ ल बता देत हव, आप मन ला दिखाए भी नहीं हव। तो मैं ह ले रहे ना संगवारी हो, ये दाना दाना एमा के, ये दे पहिन डरे हव, ये दाना हा एमा के एक ठो दाना हा, ये वाले के छेदा नहीं रहिस ओमा, तो घर में तो सूजी में छेद छेद के बहुत कोशिश करे हव कि ओमा के छेदा हो जाए करके, बट नहीं बनिस हे। और फिर वो मेर सोनार के बगल में रहिथे नहीं, तेनो मन ला दिखाए हव, तो नहीं हो पावे, चेंज कर ले के किहिस हे, तो ओला चेंज करे हव। तो एला मतलब रसीद ला लेगे बर भुला गे रहे, तो रसीद ला लाबे, तो चेंज करहूँ कहिके एकरे सेवय, कहि दिस सेवय, तब फिर मैं हा उही कति चल दे हव सिटी कति कपड़ा ले बर। अउ फिर ओती बर ले आए के बाद फिर रसीद ला लेके गए हव सोनार इहाँ, तब फिर चेंज करिस हेवय, त ओहू म मोला 100 रुपया वापस करिस हे, 1 रुपया वापस नहीं लिस हेवय। तो संगवारी हो, का का लाए हव, ओला आप मन ला जल्दी जल्दी से दिखा देत हव, काबर के बिल्कुल भी समय नहीं मिले कल से मोला, काहे के संगवारी हो, हमन जाबो हमन छट्ठी म, त ओकरे सामान लाए हव संगवारी हो, त आप मन देखिहा अउ कैसे लगे ओला कमेंट में बताहा, ठीक है। तो चलो दिखात हव। सबसे पहले मैं ये दे दिखात हव, हाय, हाय। देबू ये दे हेवय, ये भगाहा तब हाय, हाय, हाय करत हेवय। तो ये दे एकर बर गाड़ी ले हेवय, मतलब दू ठक सेम सेम ले हेवय, एक ठक ला अक्षत ह ले गए हे खेले बर, ए ह देबू के, ये दे रस्सी बांध रहे दोनों भाई, ये दे। चलो आगे बढ़त हव, ठीक है सर। ए रही संगवारी हो, बताए रहे ना कि मोर भतीजिन के ओकर लड़की होए हे करके, मैं नानी बन गए कहिके, पिछला वीडियो में भी हेवय, आप मन जाके देख ले हव एक महीना पहली के। तो कल मनाही ओकर छट्ठी ला, तो संगवारी हो ओकरे बर एदे लिए हव साड़ी ला, अउ ले हव बेबी बर एदे कपड़ा लिए हव। ए दे, पहली बार लिए हव लड़की बर, लड़की मन बर एको बार भी नहीं लिए रहे हव कपड़ा, तो ए दे लिए हव। लाइट ला नहीं जलाए हव, लाइट ला जला देत हव आप मन बर। ए देखो, अउ फिर ए देखो, यह साड़ी, अउ ए दे बेबी बर कपड़ा, अउ ये हरे पैंट शर्ट, यह घर के संगवारी हो, घर म रहिस हेवय, तो नहीं लिए हव, तो अम्मा मेर मांगे हव, तो दीस हेवय। तो अउ का का लिए हव, आप मन ला दिखात हव बहुत जल्दी जल्दी। ये हरे मोजा, अउ दिखात हव संगवारी हो, सब ला उलद लेत हव, तब फिर दिखाहूँ। तो एकर जोड़ी ह ए दे हेवय। तो ए दे, ए है अक्षत के पापा के मोजा ए संगवारी हो, ए दे दो ठो जॉकी के, अउ ए हर दोनों भाई बर हेवय, ओकर जूता मन बर पहिने बर, अउ स्कूल ड्रेस तो बहुत सारा हेवय, फिर भी अब जूता के संग में कहीं भी घूमे जाबे त ए ह जरूरी संगवारी हो। तो लिए हन, दोनों कलर भी सेम सेम अउ साइज भी सेम सेम हेवय, उनकर ह सेम सेम ही लगथे। अउ ए दे अक्षत के पापा बर एक ठोक टी शर्ट, एक ठोक नहीं, दो ठोक हे। ए ह लाइट ग्रीन म हे, अउ ए दे डार्क ग्रीन म हे, ए फुल आस्तीन म हेवय। ए दे दिखात हव आप मन ला, ए दे। एक झन कैमरा पकड़ैया रहिथे संगवारी हो, तो ज़्यादा अच्छे से बनथे, है ना। तो ये देखो, ऐसे ही सिंपल ही टी शर्ट ही तो पहनथे, आप मन ला पता होही, आप मन ला पिछला वीडियो में भी दिखा दिए हवं। तो अउ फिर लिस हे ये जींस, ये जींस ले हे संगवारी हो, अउ एक ठो पैंट ले हे दे। तो बस यही हमर खरीदारी रही संगवारी हो। अउ एक चीज बतात हव संगवारी हो, ये दे मोर कान के जो टॉप्स हेवय छोटे वाले, डेली यूज में जो पहिनथव, खोल के दिखात हव। तो ये दे संगवारी हो, ये जो कान के टॉप्स हेवय, ओहा टूट गए हे। इकर तो खाली दिन भर वो बदमाशी करई म, ये दे, ये मेर ह टूट गए हे संगवारी हो, ये दे एकदम वो हो गए हेवय। तो यही ला जोड़वाए बर गए रहे, तो एकर काम नहीं होइस, भीड़ रहिस हे बहुत ज़्यादा। तो सबसे पहली सोनारे इहाँ गए हमन, लेकिन फिर भी ओकर काम नहीं होइस हेवय। तो हो सके त कल सुबेरे जब गाँव जाबो, कले जाबो संगवारी हो, त फिर एला बनवाहा उही कती। तो बस संगवारी हो, यही रहिस हे मोर। अउ हाँ, मैं ह लिए हव एक ठोक अउ चीज, दिखात हव आप मन। अउ लिए हव ये दे एक ठोक मेहंदी, जेला अभी रात के लगाहूँ संगवारी हो। अउ ओहा अपन बर लिस हेवय, कलर स्टिक लिस हेवय, जेला आज साटे दे लगाए हवं। तो ये दे ओकर बाल म लगाए हव, तेन मोरो में हो गइस हेवय बगरंडी कलर, मतलब बैगनी कलर। तो बस इतना ही रहिस संगवारी हो मोर शॉपिंग ह। तो कैसे लगिस हेवय ओला कमेंट करके बताहू, है ना। तो चलो आप मन से कल दूसरे वीडियो के साथ मिलहूँ, कुछ अच्छा वीडियो के साथ। तब तक के लिए बने रहा मोर वीडियो में। वीडियो ला लाइक कर देहा, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर देहा।